जल्दी से जुड़ो लाइव वीडियो में। 12 बज चुके हैं दोपहर के, है ना? तो 12 बजे ही लाइव आथों ना, तो आप मन जल्दी से जुड़ो। नवा संगवारी मन जुड़े तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो संगवारी हो। वीडियो में बने रहो आप मन हा, है ना? तो जल्दी जल्दी से जुड़ो संगवारी हो। आज थोड़ा जल्दी करेंव संगवारी, लेट हो जाथे इसे करके ना, थोड़ा जल्दी से करे हंव। 12 बजे ही आए हंव। कइसे कोई संगवारी मन जुड़तेच नहीं हे आज, का होगे भाई? संगवारी हो, कोन कोन जुड़े, कमेंट करो जल्दी से। बिना फिल्टर के ठीक दिखथे। ये दे। कोन संगवारी जुड़े, जल्दी से कमेंट करो। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी, कोन कोन जुड़े हो ते। द्रौपद साहू, हाय। हेलो। नवा संगवारी। अउ कोन कोन जुड़े संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ। है ना? कहाँ से हस भाई द्रौपद साहू? दुए झन बस जुड़े संगवारी मन, जल्दी जुड़ो संगवारी हो। चंपारण से, अरे, तिही हरस का रे, हमरे घर करके मोला लगतेच रहिस, तिही छाव, बस इसे करके फिर भी इसमें, हाँ, पूछे कहाँ से हरस ऐसे करके। पक्का मोला पता चलिस हे तिही छाव, बस इसे करके, लेकिन मैं, हाँ, अब कई झन जुड़त रथे इसे करके ना, पूछे कहाँ से ऐसे से। अउ कोन कोन जुड़े संगवारी, जल्दी से कमेंट करो आप मन हा। सोनी कुमार, हेलो जी, हाय, हेलो। अउ कोन कोन संगवारी जुड़े, संगवारी मन कमेंट करो, तब तो मोला पता चलही कि कोन कोन जुड़े होते, है ना। तो जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो आप मन हा। कहाँ से हैं आप? मैं हा रायपुर जिला से हूँ, आप मन कहाँ से हो? सोनी कुमार, कहाँ से हो आप मन हा? नवा संगवारी मन जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, वीडियो सब संगवारी मन लाइक कर दो, सपोर्ट करो, अउ जल्दी से आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो तेला बताओ संगवारी हो, ताकि मोला भी तो पता चले कि मोर संगवारी मन कहाँ कहाँ से जुड़े, है ना। तो जल्दी जल्दी कमेंट करत जाओ संगवारी, बतात जाओ आप मन कहाँ कहाँ से तेला। ऑफिशियल मिस्टर अहमद, हाय, हेलो। बिंदी नीचे लगाए, बिंदी मैं इसने लगाथों संगवारी हो ऊपर में। अजय कुमार, हेलो, हाय, अइसने लगाथों मैं, ठीक लगथे। तो नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो, सपोर्ट करो आप मन, है ना, सपोर्ट करे करो आप मन हा। तो जेन मन सब्सक्राइब नहीं करते मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अउ लाइव वीडियो में आप मन हा बने रहो, अउ जल्दी जल्दी कमेंट करो आप मन हा। अशोक कुमार सोनी हरे शायद, शाहनी है ना? अशोक कुमार, हेलो दीदी, हाय भाई। ज्यादा ऊपर हे। अच्छा संगवारी हो, ठीक हे, आप मन बोलत हो ता। अब ठीक हे संगवारी, मैं इसने से लगाथों ना ऊपर इसमें। ए दे देखो, बिल्कुल नहीं जचे मन में, एकदम अजीब लगथे। ए दे। राजेश कुमार, हाय, हेलो। ए दे, अच्छा नहीं दिखत हे। आईब्रो डार्क करो आप, मस्त लगो कि हाँ, आईब्रो मैं अभी बनवाए नहीं हूँ, सेट नहीं आईब्रो हा। जय हो कालिया सर, हाय, हेलो, का करत हो आप मन हा? महेश ताकड़ श्रीदेव। बिल्कुल नहीं भाई। अशोक कुमार, कहाँ से हो? रायपुर जिला से भाई, आप मन कहाँ से हो? तो नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, जरूर से सपोर्ट करो आप मन, है ना। तो अगर नवा जुड़े हो ते मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू और वीडियो सब संगवारी मन लाइक कर दू। हाँ, ठीक से। क्या हाल है? सब बढ़िया राजेश कुमार, आपन बताओ, आपन कैसे हो? सब बढ़िया। नवा संगवारी मन जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी, सब संगवारी मन कमेंट करो, कौन कौन जुड़े, ताकि मोला पता तो चले, है ना। हाय बोलो ना यार, पटेल जगदीश भाई, हाय, हेलो। हेलो बहन, तुलेश वर्मा व्लॉग्स भाई, हेलो। किसी से शादी कर, हमसे कर लो। का करत हस भाई तुलेश? खाना पीना हो गया, सब बढ़िया? एक बार, मतलब, बहुत दिन के बाद 100 झन संगवारी मन जुड़े रहिस भाई तुलेश, बतात हो, तुरंत गायब घलो गे, है ना, 60 झन बस बचे हे। तो नवा संगवारी मन जे मन हवो, ते मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो संगवारी, सपोर्ट करो, है ना। तो सपोर्ट करे करो आप मन, हाँ। सब्सक्राइब जरूर कर लो संगवारी हो चैनल ला, और वीडियो सब झन लाइक करो संगवारी हो। का बोलत हस जगदीश भाई? हम जुड़े हैं लेकिन बात नहीं करना है कहत। काबर बात नहीं करे सुनील सिंह? कर ना भाई बात। अन्वेष, अनु, हाय। Mood off. Hello sister, Radhe Radhe. Radhe Radhe भाई तुलेश। हाँ बहन, खा लिया। अच्छा, तुम इतनी खूबसूरत नहीं हो। हाँ, मैं नहीं हूँ खूबसूरत। जे तैनूं धूप लग आवे, एक सेकंड रुको। तां मैं छां बण हाँ, का बोलत रहे संगवारी हो आप मन? हाँ, पप्पा जी का कॉल आ गया था, पप्पा जी का। हाँ, तुम इतनी खूबसूरत भी नहीं हो कहाथे, तो भाई मैं बोलते नहीं हूँ कि मैं खूबसूरत हूँ इसे करके, है ना। जैसे भी हूँ अपन लिए बहुत ठीक हूँ, अपन लिए बहुत ज़्यादा खूबसूरत हूँ। अब दुनिया के तो नहीं पता मोला, लेकिन अपन नज़र में बहुत ज़्यादा सुंदर हूँ मैं, हाँ। और बस अतने सुंदर ही ठीक हूँ, ज़्यादा सुंदर मोला बनना भी नहीं है ना, तो बोल सकते हो कुछ भी। आप कहाँ से हो? मतलब कोई इंसान है, अब बोलत हे कि, मतलब कुछ भी बोलत हे, तेकर रिप्लाई करहूँ तब ठीक है। अब अगर कोई चीज़ ला नहीं करके बोल दूँ, आप समझ सकते हो। आप कहाँ से हो भाई? पटेल जगदीश भाई, मैं रायपुर जिला में पड़थे भाई, मोर गाँव हा। बढ़िया, ठीक हो? अच्छा, अउ बताओ कालिया सर, खाना पीना हो गया फिर? का सब्जी खाओ? गंदा गंदा कमेंट क्यों करते हैं? हाँ, सही बात है, करन दे, खैर मोला कोई फर्क नहीं पड़े भाई, है ना। गंदा कमेंट करे या कुछ भी कमेंट करे, मोला कोई फर्क नहीं पड़े। बस आप मन के प्यारा प्यारा कमेंट आथे ना, ओकर से बहुत ज़्यादा फर्क पड़थे, बहुत ज़्यादा दिल ला खुशी होथे कि, है ना, कि मोर अतना अच्छा अच्छा संगवारी जे मन मोर लिए अतना प्यारा प्यारा कमेंट करत हे। तो कोई गंदा गंदा कमेंट करही ना, तो भी मोला कोई फर्क नहीं पड़े। तो करन दो संगवारी, कोई दिक्कत नहीं है। रवि जोशी, सुपर, thank you. कुछ बोलते हैं कोई भी। हाँ, सही बात, कुछ भी बोल देथे कोई भी। आप कहाँ से हो? मैं, मोर गाँव रायपुर जिले में पड़थे भाई। बाबू कहाँ रे? भोजपुरी में अइसे करके लिखा है, भोजपुरी में। सुनील सिंह, हव, काला हव बोलत हस? हाँ, बोलने वाले को बोलने दो बहन। हव, मोर सब्सक्राइबर मन बर मैं बहुत खूबसूरत हूँ, मोला पता है। खैर, खूबसूरती में का रखे, है ना। ठीक है दीदी, मैं चलता हूँ। ओके, बाय। हाँ भाई, ठीक है। अउ बताओ संगवारी हो, तुलेश वर्मा। हाँ। हो, का हा बोलत हस तू सुनील सिंह? अच्छा से बोलना। पढ़ाई कहाँ तक करे हस? मोर ग्रेजुएशन कंप्लीट हो गई है संगवारी हो, पूरा कंप्लीट हो चुके है। फिलहाल अभी कुछ नहीं करत हूँ, बस खाली पीली वीडियोज़ बनाना चलत है, घर के काम काज और कुछ नहीं। तो नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू, सब झन संगवारी मन वीडियो लाइक कर दो संगवारी, सपोर्ट बनाए रखो आप मन हा। ओके, ओके, अच्छा। अउ संगवारी हो जल्दी जल्दी कमेंट करो, आप मन नवा नवा जे मन संगवारी मन जुड़े ते मन भी कुछ कुछ। मेरे लिए भी एक लड़की खोज दे। मैं कैसे खोज भाई, मैं तोला जानों भी नहीं, तो मैं कहाँ से कैसे लड़की ढूंढूं? सुनील सिंह, हव हव बस बोलत हे बात में, मतलब कुछ कुछ बोलत हे तेला हव हव बस कुछ बोलना भाई। सुनील सिंह एकदम ऐसे लगत जैसे कि कुछ कमेंट नहीं करत हे, मोर से नाराज हे झड़प के। अब मोर सच में नहीं पता ते मोर का कमेंट कर रहे, मैं देखे भी नहीं हूँ। और कोई भी अगर कमेंट देखथो ना, मैं तो कल भी बोले रहे हूँ, सब झन बोले रहे हूँ कि कोई भी अगर कमेंट देखथो मैं हा, तो जरूर से रिप्लाई करथो भाई। जब मोरे वीडियो मोर संगवारी मन कमेंट करथे तो काबर रिप्लाई नहीं करूँ मैं हा, है ना? तो मैं हा अपन हा कभी कभार ऐसे होथे संगवारी, बार बार बता रहे हूँ, अभी भी बतात हूँ मैं हा कि कभी कभार कमेंट हा हाइड हो जाथे ना, तो पता ही नहीं चले कि कमेंट आ रही करके, तो दिखे नहीं, ओकर कारण से एक आध बार रिप्लाई नहीं कर पाओ ना, तो अपन हा बुरा मत माने करो। अजीत व्लॉग्स, हेलो, हाय बाबू, हाव करके बोलत हे। अउ बता संगवारी हो, रुक बहन थोड़ा देर। हाँ भाई, ठीक है। कहाँ से हस दीदी? भाई मैं रायपुर जिला से हूँ, है ना। नवा संगवारी मन चैनल जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी, जे मन सब्सक्राइब नहीं करे ते मन जरूर से सब्सक्राइब कर दो, है ना। हाँ ठीक है, का ठीक है, कुछ बोल भी। कैसे हो दी? मस्त हो भाई, आप मन कैसे हो? अजीत व्लॉग्स, आप मन कैसे हो? घर में सब बढ़िया? अउ संगवारी हो, बताओ आप मन हा अपन साइड मौसम कैसे हे तेला। हमर साइड तो सुबह कन बारिश गिरिस हे, मतलब बारिश गिरिस कथे यार, पानी गिरिस हे, बारिश हे सुबह कनक। मैं महासमुंद जिला। अच्छा, मस्त हन दी। अच्छा, बढ़िया। खाना पीना होगे तो सब झन संगवारी मन के? अउ मौसम आप मन साइड के कैसे कैसे, मतलब बारिश वारिश होथे कि धूप करे भाई? हमर साइड तो 2 दिन बस हल्का हल्का धूप करिस हे, ओकर बाद फिर से बारिश चालू होगे एकदम। ऐसे लगत अब के मौसम ला देखत हो ना, 15-16 दिन से ज्यादा होगे संगवारी, 20 दिन होती आ जाथे, पूरा धूपे नहीं करे, तो ऐसे लगत जैसे कि कभी कभार ऐसा लगता कि एकदम मस्त बारिश होथे जैसे कि ना, लेकिन अब तो बारिश से ना मतलब ऐसे एकदम नफरत टाइप के इतना किचिर काचर में कंझट लगथे ना, दिमाग खराब हो जाथे। थोड़ा धूप हे। अच्छा, प्रेम सोनवानी, हाय हेलो। कुछ नहीं, मौसम गर्मी धूप है बस। हमर साइड तो धूप नहीं, हमर साइड पूरा पानी गिरत रहिस हे एकदम। हमन कब धूप होही हमर गाँव में ऐसे करके देखत हन, धूपेच नहीं होथे एकदम सब साइड, कुछ भी कुछ भी। भाई प्रेम सोनवानी, जब से सावन लगे हे तब से पानी। हाँ सही बात है एकदम। हाँ वही दिन से हमरो गाँव पूरा स्टार्ट है, पूरा पानी अच्छी गिरत है संगवारी हो। तो संगवारी हो कहीं मत जाओ, अपन हा लाइव वीडियो में जुड़े रहो। सब झन संगवारी मन हा अपन कमेंट करके बताओ कहाँ कहाँ से जुड़े हो तेला, है ना। और चैनल में नवा संगवारी मन सब्सक्राइब कर लू, चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो ता। और मोर व्लॉग वीडियो मन ला अपन देखू संगवारी, शॉर्ट वीडियो भी मैं डेली डालता हूँ, तो शॉर्ट वीडियो भी देख लू अपन हा, है ना। और इंस्टा में भी मोला फॉलो कर लू, इंस्टाग्राम के आईडी हरे पायल साहू 2059 ऐसे करके। पानी गिरेगा, अच्छा। थानेश्वर साहू, हेलो। सुनील सिंह, हाँ हाँ करके बोलत, मैं सरकार से। का बोलत हस भाई, सरकार से करके सोनवानी। हरीश कुमार, ओके। तुलेश व्लॉग्स, भाई कहाँ चले गए? कुछ काम होही भाई, ओकर कारण से वहाँ चल दिस। मन साहू, हाय हेलो। अउ कौन कौन संगवारी मन जुड़े, जल्दी कमेंट करो संगवारी। मक्खी मन बैठे। ऑफिशियल व्लॉग, हाय हेलो, ओके ठीक है, कहा खाना पीना हो गया? हाँ भाई हो गे। प्रेम सोनवानी, अपन के खाना पीना? चल दीदी बाय बाय। हाँ भाई ठीक है। दी आप कितना दिन हो गया व्लॉग बनाते हुए? मोला तो हो गया भाई, साल भर होती आए थे मोला व्लॉग बनात। खेत आए हूँ। अच्छा, साल भर होती नहीं, साल भर हो गए मोला व्लॉग बनात। कहाँ से हैं? मैं हाँ चंपारण से हूँ। संगवारी हो, सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो अगर आप मन सब्सक्राइब नहीं करे हो तो, है ना, और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करो ना संगवारी हो, ऐसे में समझ में नहीं आए का बोलना, तो ऐसे अकेला अकेला बस आप मन के कमेंट आथे तो ओकरे रिप्लाई करे बर मैं हाँ लाइव आए रहते, लेकिन आप मन के कमेंट ही नहीं आना तो मजा नहीं आया। ठीक तो दी, अच्छा हाँ, बाकी सब्सक्राइब लोग नहीं जुड़े हैं। रूपा व्लॉग और जान जानी व्लॉग्स वाले आज, हाँ भाई जुड़े नहीं, पता नहीं बिजी होही दी मन हा, उनकर कारण से। तुलेश भाई भी चल दिसे, काबर वोला भी काम होही, वरना जुड़े रहथे वो मोर लाइव वीडियो में। और मैं तो कभी कभार, मैं खुद कई झन के जुड़ नहीं पाऊँ, कभी कभार जुड़थों ना, और नहीं जुड़ पाऊँ ना तो बाद में देख लेथों। ओखर मन के लाइव वीडियो ला जब खतम होथे ना तब देखथों। 40 झन संगवारी मन जुड़े, लेकिन संगवारी मन के कमेंट नहीं आथे। जय जोहार टीके वर्मा व्लॉग, जय जोहार भाई। का करत हस, सब बढ़िया? आए रेहेस कल लाइव में, देखे नहीं हो। हमो जावत हन त अब, ठीक है। दी आपका चैनल मोनेटाइज हो गया है क्या? मोर तो अभी नहीं होय भाई, वॉच टाइम मोर कंप्लीट नहीं होय, ओकर कारण से अभी। तोर कत्ते भी व्लॉग बनात हस का? अजीत व्लॉग्स करके लिखा है। नहीं होय अभी मोनेटाइज चैनल है, हो जाही बहुत जल्दी। लेकिन कहाँ के हावस नोनी? मैं हाँ रायपुर जिला के हूँ। हाँ, अच्छा, मैं हाँ, ते ना अजीत भाई, ते ना मोर चैनल, मोर वीडियो में काटो में कमेंट करबे, ठीक है? फिर मैं भी तोला सब्सक्राइब कर दूँ। फ्रॉम सीजी, मैं हाँ रायपुर जिला से हूँ। आपन कहाँ से हो? बहुत कम लोग जुड़े हैं। हाँ, बहुत कम झन जुड़े ना अभी। नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो संगवारी हो, वीडियो सब संगवारी मन लाइक कर दू और बने रहो लाइव वीडियो में जुड़े रहो संगवारी, कहीं मत जाओ। ऐसे एक दिन नहीं हो संगवारी कि जब भी मैं लाइव आहूँ तब भी मोर मोबाइल गिरही नहीं, हमेशा रोज। ओकरे कारण जैसे दूरिया में बैठे रहथों। हाँ दीदी, वो तोला काबर अतना हंसी आत भाई? टीके वर्मा व्लॉग। कौन जिला के हरस? रायपुर जिला के। मुकेश कुमार, रायपुर जिला से हूँ भाई। कमेश यदु, हाय हेलो। कमलेश है कि कमेश? कमेश लिखा ये तो। रायपुर जिला से। आप मन कहाँ से हो? मुकेश कुमार, मुकेश मोर भाई के नाम है, संगवारी हो एक झन की। चंपारण संगवारी हो। जल्दी जल्दी कमेंट करत जाओ संगवारी हो आप मन ह। महू रायपुर बिरगांव से। अच्छा, सब्सक्राइब कर लो संगवारी हो, अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सपोर्ट करो आप मन ह, है ना। अउ कौन कौन जुड़े संगवारी हो? आप मन के कमेंट ही नहीं है संगवारी ज्यादा। 1000। का बोलत हो भाई मुकेश कुमार? मुकेश कुमार कहाँ से है भाई? बाय दी, फिर मिलथन गा। हाँ ठीक है भाई, बाय। तो नवा संगवारी मन जे मन जुड़े हो ते मन हा लाइव वीडियो में जुड़े रहो संगवारी, कहीं मत जाओ, ठीक है। बस जुड़े रहो आप मन ह लाइव वीडियो में, और चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो। अगर सब्सक्राइब नहीं करे तो सपोर्ट करो संगवारी हो आप मन ह। तैं कोन गाँव फ्रॉम सीजी व्लॉग? हाँ, मैं भी पूछे हूँ ओला सुनील भाई कि कोन गाँव से हरस, ऐसे करके, फ्रॉम सीजी व्लॉग ऐसे करके लिखा है ना, वही ला। जरूरत हे जी मोला। अच्छा, आपका रील देखे हैं, बहुत अच्छा बनाती हो। बहुत बहुत धन्यवाद। आप मन भी बनाथो का व्लॉग? Bittu craft and art, hello, hi. Kamesh Yadav, recording के लिए हम लोग रायपुर आ रहे हैं। अच्छा, कब आथो त आहू चंपारण कभी घूमे बर? अभी आहू त। कोन कोन आथो वैसे भाई? टिकेश, सॉरी, टिकेश करके बोलथों यार, टीके। मोर जबान लड़खड़ाते रहिथे संगवारी हो एकदम। कब आथो त? कब आथो? कोन कोन आथो? हम भी कुछ बोल रहे हैं, उनका जवाब दे रही। भाई, मैं तोला जानूँ, मैं कहाँ? हम भी कुछ बोल रहे हैं, उसका जवाब नहीं दे रही हो। का बोलत हो आप ना? रुको, एक बार चेक करत हूँ ना, ठीक है। हाय तो बोले हो संगवारी हो आप मन ला मैं, हाँ। आपका रील देखे हैं, बहुत अच्छा बनाती हो करके बोले, तो मैं thank you करके बोले हूँ आप मन ला, है ना। जवाब दे हो संगवारी हो, हम भी कुछ बोल रहे हैं, आप उनका जवाब नहीं दे रहे हो करके बोलत हो आप ना, लेकिन मैं जवाब दे हूँ, है ना। कतना पढ़थस तैं अभी? मोर ग्रेजुएशन कंप्लीट हो गे संगवारी हो। आप जवाब नहीं दे रही हो, आप अच्छा नहीं है। भाई, ते कुछ भी कमेंट करते कर, मैं जवाब देत हो ना भाई, मैं कैसे जवाब नहीं देत हो? जवाब देत हो संगवारी हो, हर कमेंट ला देख देख के मैं जवाब देत हो, है ना? तो इसने मत बोले करो भाई, जवाब नहीं तो इसे करके जवाब देत हो मैं सब कमेंट के, सब कमेंट के जवाब दे बर ही तो मैं लाइव आ रहत हो भाई कि आप मन कमेंट करो, मैं जवाब दूँ इसे करके। फास्ट ओपी, हाय हेलो। 15 अगस्त के लिए अच्छा अच्छा रील्स वीडियो बनाना। हाँ, सोच रहे हैं बहुत टाइम के, 15 अगस्त आथे इसे करके, रक्षाबंधन भी आथे, 15 अगस्त भी आथे। मैं अभी 12वीं कॉमर्स। अच्छा, एक बार भी तो जवाब दे दे। जवाब देत हो संगवारी हो, तोरेच कमेंट के जवाब देवत हो मैं। का लिखा है? का लिखा है संगवारी? तुमित ऑफिशियल, तुमित ऑफिशियल व्लॉग इसे करके लिखा है। नाम ला नहीं पढ़ पात रहे हो, लेकिन मैं हा जवाब देते रहे हूँ आप मन के, आप ही मन के जवाब देते रहे। तुमित ऑफिशियल व्लॉग इसे करके हाय बोले मैं आप मन ला, ओकर बाद आप मन बोले ना कि आप रील्स बहुत अच्छा बनाते, मैं देखे हूँ आप मन के रील्स इसे करके, तो आप मन ला ही मैं बोले, आप मन के ही thank you इसे करके धन्यवाद बोले मैं हा। अउ एक बार भी तो जवाब दे दे, आप ही मन ला जवाब देते है ना। खाली मुकेश कुमार पढ़ रही हो, सबके कमेंट के जवाब देते संगवारी हो, मैं सब झन के कमेंट ला पढ़ा तो नाम नहीं ले पाहूँ, ओकर कारण से आप मन नहीं लगिस होही कि मैं आप मन के कमेंट के जवाब नहीं देते इसे करके, लेकिन मैं सबके कमेंट के जवाब देता हूँ भाई, मैं सब झन के कमेंट के जवाब दे बर ही लाइव आए रहता हूँ। हम कुछ जवाब दे रहे हैं, इसका मतलब नहीं है। अरे भाई, जवाब दे हमें यहाँ। बबीता वर्मा, हाय हेलो। विनोद, मैं गुलाब भैया और एक लड़की। अच्छा, आहू फिर चंपारण घूमे बर, है ना? कहाँ पे जाहू आप मन ह रायपुर में शूटिंग करे बर? कैसी हो मैम? मस्त हो, आप मन कैसे हो? कहाँ से हो? रायपुर जिला से भाई रितेश साहू। टीके वर्मा, रविवार को। अच्छा, कौन सा जगह आहू आप मन ह? मुकेश कुमार भाई, त तोला ऐसे कुछ नहीं है संगवारी हो, इसलिए मत बोलो, है ना, एक दूसरा ला। सब झन के कमेंट के जवाब देथों। मोर बस सब सब्सक्राइबर, मोर जितना भी सदस्य, मोर जितना सब्सक्राइबर है, सब झन मोर लिए एक समान है, है ना, सब झन में पूरा एक समान है। तो ऐसे मत बोलो कोई काकरो से कम नहीं है ना, मोर लिए सब झन पूरा एक समान है। तो ऐसे मत बोलो कि ओकर कमेंट के जवाब देथस, मोर नहीं देथस, ऐसे करके। मोबाइल फिर से पटका दे। सुमित ऑफिशियल व्लॉग्स, है ना? आप मन के कमेंट के इतना सारा मैं जवाब देंव भाई, जितना भी संगवारी मन जुड़े ते मन सब झन देखा, तो आप मन इसने मत बोलो। हिंदी पढ़ नहीं पा रही हो तो इंग्लिश कहाँ से पढ़ पाओगी, इसे करके बोलत हे भाई इंग्लिश। जो समझने संगवारी, अब का ही बोल सकत हूँ मैं आप मन ला, जवाब देत हों संगवारी हो आप मन के। कतना टाइम से आप ही मन के मैं कमेंट के जवाब देत रहे हूँ, लेकिन मैं नाम नहीं ले पात रहे हूँ, सीधा सीधा कमेंट ला पढ़त रहे हूँ, है ना। ओकर कारण से आप मन लगिस कि मैं आप मन के कमेंट के जवाब नहीं देत हूँ, इसे करके। तो उल्टा सीधा मत बोलो भाई, जुड़े हो तो, है ना। मैं पढ़ाई कर रहा हूँ। अच्छा, बबीता वर्मा, ठीक है संगवारी, मैं आप मन के नाम ले लेके कमेंट ला पढ़त हूँ, तब समझ में आए कि हाँ, मैं आप मन के कमेंट के जवाब देत हूँ, वरना कंफ्यूजन हो जाथे आप ही मन ला कि काकर काकर, मतलब आप मन के कमेंट के जवाब देत, तब वो आप मन लगथे कि हमर मन के कमेंट के जवाब नहीं देते, इसे टाइप के। अरे यार, कतक टाइम के लाइव वीडियो चलाथो आप मन? आर महंत, मैं 1 घंटा, आधा घंटा देख देख के संगवारी, कभी कभार 2 घंटा भी होथे, एकदम ज़्यादा टाइम रहथे तो। टुकेश्वर साहू, चलो तो फिर मुझे ये बताओ कि आप क्या करते हो? मैं तो फिलहाल कुछ नहीं करत हूँ, अभी घर ही में रहत हूँ संगवारी हो, घर के काम वाम बस, दुकान के थोड़ा बहुत हेल्प। बीकॉम करना चाहता हूँ, कुछ बताओ ना, करना चाहिए मोला 12वीं के बाद? हाँ, कर सकथस, कॉमर्स वाला तो बीकॉम कर सकथस, है ना? या फिर पीजीडीसीए कर ले, सॉरी, पीजीडीसीए कर ले, डीसीए कर ले, ओकर बाद, या तो फिर बीकॉम करे के बाद पीजीडीसीए कर लेबे, अपन देख के जो भी तोला अच्छा लगे। सीजी यादव छोरा, बिलासपुर कब आओगे आप? आऊँगी ना, जब मौका मिलेगा तब आऊँगी, बिल्कुल। आप बबीता वर्मा, आप पढ़ाई नहीं करती? मेरा ग्रेजुएशन कंप्लीट हो गया, फिलहाल अभी नहीं पढ़ रही हूँ। तो नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। वीडियो सब झन संगवारी मन देखथो लेकिन लाइक नहीं करो, तो आप मन सब झन वीडियो लाइक कर दो और चैनल ला जरूर से आप मन ह सब्सक्राइब कर लो संगवारी, सपोर्ट करे करो आप मन, है ना। बहुत ज़्यादा मेहनत से वीडियो बनाथन, है ना, तो आप मन ह सपोर्ट करे करो। और वीडियो भी आप मन देखो, बहुत सारा व्लॉग्स मैं डाले हूँ, तो देखो संगवारी सब झन। मुकेश कुमार, पीजीडीसीए अउ डीसीए में का अंतर हे? डीसीए पहली कर लेबे, है ना, ओकर बाद से अगर तेहा डीसीए अभी करबे ना, तो पीजीडीसीए अभी नहीं कर, बाद में करबे, है ना, जब तोर वो हो रही ना, मतलब डीसीए से बड़े होथे पीजीडीसीए। और कभी वीडियो बनाने, सीजी यादव छोरा, अच्छा, आप मन भी वीडियो बनाथो का? हाँ, आबो ना कभी। कमलेश यदु, ओ संगवारी मोर, देख, सुनील सिंह भी मोला कल बोलिस हवे कि मोर कमेंट के जवाब नहीं देस, अइसे करके, है ना। अउ जो है, तुमित ऑफिशियल व्लॉग भी मोला वैसने बोलत रहिसे, तो मैं सबके कमेंट के जवाब देथों, लेकिन ऐसे रहथे कि बहुत सारे ऐसे कमेंट आथे ना, तो जल्दी जल्दी पढ़े चक्कर में ना नाम ला मैं बोल नहीं पाऊँ, है ना। तो ऐसे समझथे कि हमर मन के कमेंट के रिप्लाई नहीं करे, अइसे करके नाम ले, ओकर कारण से आप मन के नाम लूँ, ठीक है। इंस्टा में बनाता हूँ, अच्छा। अउ संगवारी हो, बताओ कहाँ कहाँ से जुड़े हो आप मन ह? चंपारण में घूमने का स्थान, चलो नाम ही लेके पढ़ लेथों भाई। तुमित ऑफिशियल व्लॉग, चंपारण में घूमने का स्थान है तो अर्जेंट बताइए, नंबर है, फिर घूमने जाएंगे, चंपारण वाला पहाड़ देखेंगे, फिल्म बना। पहाड़ वहाड़ नहीं है यहाँ चंपारण में, है ना संगवारी? यहाँ कहाँ पहाड़ है संगवारी, पहाड़ वहाड़ नहीं। तुम्हारा का बोलथो संगवारी हो, समझ में नहीं आय। अरे यार, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू और वीडियो लाइक कर दू संगवारी हो आप मन, है ना। तो वैसने एक सेकंड, एक बार वो चेक कर लेथों काकर काकर कमेंट सीधा सीधा शुरू से संगवारी हो, ऐसे में बोलथे संगवारी मन कि मोर कमेंट के रिप्लाई नहीं करे अइसे करके। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। हमारे साथ भी वैसा ही हुआ था सुमित जी, मेरे दो क्वेश्चन का जवाब कल नहीं आया, लेकिन तब भी मैं आज बात कर रहा हूँ, बुरा ना माने भाई जी। भाई सुनील, तोला बताए भी हों मैं, है ना, मैं सबके कमेंट के, मैं कैसे समझाऊं संगवारी हो आप मन ला खुद एकदम से, मतलब मैं सबके कमेंट के रिप्लाई करथूं भाई। आप मन ऐसे मत बोलो, मैं सबके कमेंट के रिप्लाई करथों। मैं कमेंट में खुद मोला अच्छा लगथे, जब आप मन के कमेंट आथे तो ओकर रिप्लाई करथों त। अउ आप मन हमेशा इसने बोलथो, ऐसे हो जाथे कि मैं कभी कभार नाम ला पढ़ नहीं पाऊँ, बार बार रिपीट करत हूँ वही वही ला एकदम से, है ना। ओकर कारण से कंफ्यूजन हो जाथे आप मन ला कि मैं हा आप मन के कमेंट नहीं पढ़े वैसे करके। तो भाई सबके रिप्लाई करत हूँ मैं, वैसने मत बोलो, है ना। मैं हा आर महंत, मैं हा रायगढ़ से हूँ। अच्छा, आप कहाँ से हो? रायपुर जिला से, सीजी न्यूज़ 24। अउ जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो लाइव वीडियो में। आज ना संगवारी हो, ज़्यादा देर तक मैं लाइव नहीं रहूँ, है ना, जल्दी से लाइव ला बंद करूँ, काबर कि मोला अभी खाना बनाना है, ओकर कारण से। जुड़े रहो संगवारी हो लाइव वीडियो में, अपन हा सपोर्ट करो, चैनल ला सब्सक्राइब कर लो, नवा संगवारी मन हा वीडियो लाइक कर दो। अउ संगवारी हो व्लॉग वीडियो देखो, बहुत सारा बनाया हूँ मैं व्लॉग वीडियो। हेलो, मैं भखारा धमतरी से। अच्छा, एमएम म्यूजिक सीजी व्लॉग। अच्छा, भखारा धमतरी से हो आप मन हा। अउ संगवारी हो, कौन कौन जुड़े हो ते मन जल्दी जल्दी कमेंट करके बता। अउ मौसम कैसे संगवारी हो आप मन साइड? Your name? मोर नाम तो संगवारी हो मोर चैनल में लिखा है पायल साहू ऐसे करके, तो पायल नाम है मोर, पायल साहू। संगवारी हो, आज पूरा नवा नवा संगवारी मन जुड़े हे। मोर जो सब्सक्राइबर है ना, पुराना सब्सक्राइबर, मन ज्यादा झन नहीं जुड़े। सुनील सिंह जुड़े हे, है ना, अउ कुछ कुछ, अउ एक दो झन ह, टीके वर्मा, तुलेश वर्मा भाई मन जुड़े रहिसे। सीजी न्यूज़, कहाँ से हो? सीजी, कहाँ रे यार? गोविंदा है शायद। गोविंद डॉन हरे यार। कहाँ से हो? रायपुर जिला से। भाई मेरे को जानते हो? सीजी न्यूज़ 24, नहीं जानते मैं आपको। आप जानते हो मेरे? लाइव वीडियो में टाइम टेबल सेट कर हो सर? अच्छा, कैसी हो? रॉकी राज यादव, मस्त हो, आपन कैसे हो? एमएम म्यूजिक सीजी व्लॉग, मौसम हमर तरफ धमतरी में शुष्क है, शुष्क है। तो मेरा जान, आप चंपारण के हो ना? हाँ, आपन कैसे जानते संगवारी हो? सीजी न्यूज़ 24 मोला कैसे टाइप के जानथो बताओ। बहुत सारा व्लॉग बनाया हूँ संगवारी हो, लेकिन व्लॉग मन में पता नहीं कहाँ हो गए, व्यू ही नहीं आता अच्छा खासा। पहले व्लॉग मन में बढ़िया व्यू आए भाई, अभी में पता नहीं कहाँ हो गए थे, शायद मोरे से कुछ गलती होवत होही, व्यू नहीं आते मोर वीडियो मन में। मैं भी हूँ। अच्छा, कौन हरस ते बता ना भाई, सीजी न्यूज़ 24। कौन हरस ते हा, नाम बता, फिर मोला भी पता चल जाई कौन हरस ते हा। सूरज, हाय। तुमित ऑफिशियल व्लॉग, भाई तोर जवाब देथों, ठीक है भाई। रक्षाबंधन में आपके भाई का कौन सा मिठाई खिलाओगे? अब पता नहीं, अभी सोचे नहीं हूँ, देखथन का मिठाई लेबो तेला। पायल, अच्छा, कौन हरो आप मन हा? आप मन के नाम बताओ। जो बात सही है वो बोला मैंने, सुनील सिंह। अब कैसे समझा संगवारी हो आप मन ला, कल से बतात हूँ, मोर पास कमेंट जतना आथे ततना मैं रिप्लाई करत हूँ भैया। अब नहीं देखे हूँ, ओकर रिप्लाई नहीं करे हूँ, तो आप मन बार बार इसने बोला तो मोला बिल्कुल भी अच्छे नहीं लगे, एकदम बुरा लगथे। का बोलथस भाई सूरज? अउ बता संगवारी हो। बस्ती पारा के, बस्ती पारा के। तोर नाम पायल है कि मोला पायल बोलत हस? जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। शॉर्ट वीडियो दीवान, काम में नहीं जास का? नहीं, नहीं जाओ काम में। मोर नाम पायल है। अच्छा, पायल तो पायल नाम की लड़की जानथों मैं, वही हरस का, मतलब यही रंगमंच के पास कर जो घर है वही ला। हाँ बहन, तुलेश भाई आगे। हाँ भाई, बता, बताते हैं। भाई, ये वाला बता ना, सुनील भाई बता कि मैं सब कमेंट के रिप्लाई करथों ना, ते खुद देखे बस मोर लाइव में जुड़थस ता, अउ मैं अपन मोर वीडियो मन भी देखे हो, बस कई बार ऐसे पुराना पुराना वीडियो रहथे, जेकर कभी कभार बस नहीं देखो, हाइड हो जाथे तब कमेंट। अउ कई बार ऐसे होथे ना भाई कि हमन लेट से देखथन कमेंट ला, तो हाइड हो जाथे कमेंट हा, मतलब व्लॉग के कहाथों। अउ वैसे लाइव वीडियो के हर कोई कमेंट के रिप्लाई करथों ना, तो सुनील भाई मोर कमेंट के रिप्लाई नहीं करे ऐसे करके बोलत हे ना, तो मैं रिप्लाई करथों भाई। हाँ, अच्छा, जान रे बहन, फिर तोला ले मैं खेत जात हूँ। अच्छा, मेरा कुछ भी बोलथे भाई। हाँ बहन, हव, शॉर्ट वीडियो दीवान खेत, हव, ठीक है, जाओ। कुछ भी कमेंट करथे। हेमराज साहू, हाय, हेलो। अब बता भाई तुलेश, दुकान में हस का अभी ते? करण दीवान, हेलो, हाय। तुलेश वर्मा, पायल बहन हर कमेंट के रिप्लाई करथे। हाँ भाई, मैं बता तो कतना देर के संगवारी मन ला कि मैं हर कमेंट के रिप्लाई करथों ऐसे करके, लेकिन ये मन समझते नहीं, संगवारी मन नहीं करस, हमें भी बुरा लगत हा। भाई, मैं सबके कमेंट के रिप्लाई करथों, मैं ऐसे कामे नहीं करूँ कि मोर सब्सक्राइबर मन ला बुरा लगे, है ना। तो मैं हर कमेंट के रिप्लाई करथों, कभी कभार नहीं देख पाओ ना, या फिर एकदम ज्यादा बिजी रहूँ ना, तब भी मैं अपन कमेंट के रिप्लाई करथों। अब एकदम ही ज्यादा रही ना तो लाइक he करथों कमेंट ला, लेकिन करथों भाई। तो ऐसे कुछ भी नहीं है कि मैं हा कोई इग्नोर करथों या काकरो कमेंट के रिप्लाई नहीं करूँ, ऐसे करके कल से बोला तो पागल हो गए संगवारी समझा समझा के। कहाँ से हो? रायपुर जिले से भाई। बहुत सारा मैसेज आने के बाद मैसेज हाइड हो जाता है, यदि हो जाता है, इस कारण से नहीं दे पाते, नहीं तो हर मैसेज का रिप्लाई देती है। हाँ, सही बात बोले भाई, बस यही चीज़ ला बोलत है ना। सुमित ऑफिशियल व्लॉग, यदि आप खाना नहीं खाए हो तो खाना खाकर बात करो, यदि सब्जी भी बनाई हो तो बता दो सब्जी का नाम। खाना तो मैं खाए नहीं, रोटी खा रहे हूँ संगवारी सुबह कन के, और हमारे यहाँ बने हैं मुनगा आलू और बड़ी सब्जी। हाँ बहन, हाँ भाई, बस यही बतात हूँ। पता चलिस, हाँ बहन, जान लेव। प्रिंस यादव, आप मेरे कमेंट को रिप्लाई नहीं दिया है, गंदी बात है। भाई, आप मन के कमेंट अभी पहली बार आत हे, है ना, तो आप मन मजाक मत करो। तो हाँ, बता भाई प्रियांश, हेलो, हाय। दुकान में हूँ बहन। अच्छा, व्लॉग बनाते हैं भाई? मैं बनाए रहे थोड़ा बहुत, लेकिन कंप्लीट नहीं है, फिर नहीं डाले हैं। रायपुर जिला से मैं भी हूँ, आप कहाँ से हो? करण दीवान। आप मन कहाँ से, मतलब कौन गांव से भाई करण दीवान? तुलेश भाई राम राम गा। सुनील सिंह भाई, तुलेश तोला राम राम बोलत हे, है ना। खाना होगे? हाँ होगे, खाना नहीं होय, रोटी खाओ बस। टेडी बॉय, बारिश होत हे बहन जी, कहाँ से हस? रायपुर जिला से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, सपोर्ट करो, है ना। आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, तो आप मन नवा संगवारी मन जेमन सब्सक्राइब नहीं करते मन जरूर से सब्सक्राइब कर लो मोर चैनल ला। और तुलेश भाई के चैनल ला भी सब्सक्राइब कर लो, तुलेश वर्मा इसे करके है भाई के चैनल, ओकर ला भी सब्सक्राइब कर लो, है ना। दिलेश्वर चंद्र, हाय, हेलो। तुलेश, अभी तक मेरे हर वीडियो में कमेंट आया है। हाँ भाई, और कई बार ऐसे होथे भाई कि वीडियो देखथों लेकिन कई बार कमेंट नहीं कर पाओ, है ना, तो ऐसे भी होथे। पिंटू, का बोलत हो संगवारी हो? हेमराज साहू, क्यूट हो, thank you, बहुत बहुत धन्यवाद। लेट में आया है बट आया है। हाँ हाँ भाई, मैं रिप्लाई करथों ना, जब मोर खुद के वीडियो में कोई कमेंट करत हे भाई, तो मैं काबर रिप्लाई नहीं करूँ? कहाँ से हो आप? रायपुर जिले से भाई। सिलियारी, अच्छा। Love you the, love you to भाई। कामिनी दी, नहीं जाओं बहन, मैं घरीच में रहता हूँ, है ना, काम वाम में नहीं जाओं। हम लोग का, हाँ, त काबर नहीं खाए हस तैं? हाँ, मैं हा भूख नहीं लगत रहे संगवारी हो, तो रोटी बस ला खाए रहे हूँ, ओकर कारण से नहीं खाओं खाना। रायगढ़ जिला से दिलेश्वर, अच्छा। तुलेश भाई, शॉर्ट एल्बम आने वाला है, ते भी आथस का भाई रायपुर? आबे ना तो बताबे, ठीक है। चंपारण में कौन सा मंदिर है? चंपेश्वर मंदिर है, नारायण साहू और महाप्रभु है, बहुत सारा है, यमुना मंदिर। पीके स्टूडियो, कहाँ से हो? रायपुर जिला से भाई। जय राम भाई कात। अभी व्लॉग पूरा नहीं बना है। हाँ, सेम वही कंडीशन मोरे है। व्लॉग बनाया हूँ, लेकिन आधा अधूरा, वो दिन बताया ना, लाइन बंद हो गई, फिर मैं कंप्लीट नहीं कर पाऊँ, फिर करेच नहीं हूँ। और हमारे यहाँ ना, हमारे गाँव में पचकोसी यात्रा आ रही ना, तो ओखर भी व्लॉग बना रहे, लेकिन इतना भीड़ रहिस हे, इतना जल्दी में रहे हूँ कि पूरा वीडियो पूरा एकदम गंदा बने है। एकदम स्ट्रेट नहीं पकड़े रहे, मतलब स्ट्रेट पकड़े रहे हाथ में फोन ला, लेकिन ऐसे ऐसे चलत रहे तो पूरा हिल डुल गए, तो अच्छा नहीं बने वीडियो। 8 मिनट के बने, लेकिन पूरा हिल डुल के ना बेकार बने है। इतना आखिरी से ना बाद में इतना मेहनत से बना रहे भाई, इतना भीड़ भाड़ में घुस घुस आप वीडियो बना रहे, ओकर बाद से पूरा वीडियो खराब हो गया, बिल्कुल अच्छा नहीं लगिस हे। तो मैं डिलीट कर दे सब वीडियो, डालबे नहीं करे। मैं सिलियारी से हूँ, आप कहाँ से हो? करण दीवान। अच्छा, सुनील सिंह, कौन सा व्लॉग तुलेश भाई कहा, कहाँ से? हाँ भाई तुलेश, कौन सा व्लॉग बोलत हस? फोगेश्वर साहू, कहाँ से हो? मैं हाँ रायपुर जिला से हूँ भाई, आप मन कहाँ से हो? देवेश। नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी, जे मन नहीं करे मन हा, और वीडियो सब झन संगवारी मन हा लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट करो प्यारा प्यारा मस्त मस्त। कहाँ से हो? रायपुर जिला से भाई देवेश और फोगेश्वर। कौन गांव से हो? गांव तो एकदम से नहीं बता सको, लेकिन बता डरे हूँ। भूमिका, हेलो दी, हाय बहन। हाँ ना, करबो ना, thank you Devesh भाई, बहुत बहुत धन्यवाद। अउ बताओ संगवारी हो, कौन कौन नवा संगवारी जुड़े, तहु मन कमेंट करो। नवच नवा संगवारी मन के कमेंट आत आज ज्यादातर। पीके स्टूडियो, ओके बहन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़। हाँ बहन, मैं रायपुर सावन के बाद आने वाला हूँ। सावन के बाद हो सकता है मैं भी रायपुर जा सकता हूँ संगवारी हो। मोर मौसी बहुत टाइम के बुलात हे, है ना, बहुत टाइम के बुलात हे। ऐसे करके मैं लास्ट बार रायपुर गे रहे हूँ। रायपुर में ना संगवारी, हमर पूरा आधा से ज्यादा रिलेशन के मन ह, रिलेटिव मन ह, आधा से ज्यादा पूरा रायपुर में ही रथे, आधा से ज्यादा। हमर खुद के घर भी है भाई रायपुर में, लेकिन वो हा बड़े पापा, मतलब बड़े पापा घर हरे, मोर सगे बड़े पापा के, तो रायपुर में रथे वो हा। अउ मोर मामा यहाँ, मोर मामा, मोर नाना, मोर माँ के मामा, माँ के नानी नाना, माँ के बहुत सारा, अउ मोर फुल माँ, फुल पापा सब पूरा रायपुर में रथे। मैं नवा सब्सक्राइबर नो हव। हाँ भाई, तेनो हरस नवा सब्सक्राइबर, तो शुरू से ही मोला सपोर्ट करत हस, बहुत बहुत धन्यवाद सुनील सिंह, शुरू से ही मोला बहुत ज्यादा सपोर्ट करत भाई है, है ना। तो पुराना सब्सक्राइबर हरे, है ना, मतलब कुछ कुछ हेबे पुराना, फिर नवा ही सब्सक्राइबर मन जुड़त हे, इसे करके बोले हूँ। आबे भाई तुलेश वर्मा, बताबे, ठीक है, रायपुर आबे त। किशोर, हाय, हेलो। किशोर हरे यार, किशोर का तुम्हें भी। हेलो दी, लव you. हाँ भाई, सब झन सब्सक्राइबर मन ला। मेरा दोस्त बालाजी हॉस्पिटल में काम करता है, तो आऊँगा। हाँ, आबे, ठीक है। अभी आप मन कहाँ रहिथव अभी फिलहाल बहन? हमन ह भाई गाँव में ही रथन, रायपुर, मतलब हमर खुद के घर है भाई, हमर घर जो है गाँव में है, बड़े पापा मन के घर है जो है वो रायपुर में, हमर घर तो गाँव में है। वही रहता है, वह जॉब करता है तो। अच्छा, एल्बम के नाम ए ददा रे। अच्छा, बढ़िया नाम है एकदम हटके, ए ददा रे। तुलेश भाई रिप्लाई दे मोला। हाँ सुनील भाई रिप्लाई कर दे भाई तुलेश। सुनील भाई बोल भाई। हाँ, उधर रिप्लाई करत हे भाई सुनील, तुलेश भाई हा। रुपेश पटेल, पटेल, हेलो। अच्छा, लता धीवर जी, आप मन भी रायपुर में हो? नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो, सपोर्ट करो, है ना। आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है, तो जेन मन ह सब्सक्राइब नहीं करते मन ह पक्का सब्सक्राइब कर दू चैनल ला संगवारी हो, है ना। सपोर्ट बनाए रखो और लाइव वीडियो में आप मन ह जुड़े रहो, है ना, आखिरी तक। पीके स्टूडियो, रायपुर तो जान डरे हूँ, बट कौन से नगर में रहिथव करके बोलत हूँ बहन। मोर बड़े पापा मन हा अउ बहुत झन मन हा रथे चंगोरा भाटा में। विजय साहू, हाय, हेलो। सुनील सिंह, कौन सा व्लॉग बना रहे हो भाई तुलेश? व्लॉग नो हे भाई, एल्बम हरे सुनील, एल्बम बनात हे हमन हा। कॉमेडी वाला जैसे शायद, है ना तुलेश? पीके स्टूडियो, अच्छा, हाँ। संगवारी, मैं डेली डेली लाइव नहीं आ सकों, है ना। हफ्ता में 2 दिन, 3 दिन ऐसे करके आहूँ। अब सोचत हूँ, मतलब डेली लाइव नहीं आऊँ ऐसे करके, हो सकी ना तब आहूँ, या तो फिर हफ्ता में 2 दिन, 3 दिन, ज़्यादा से ज़्यादा 4 दिन आहूँ ऐसे करके। हम लोग कभी नया शॉर्ट एल्बम बना है, लेकिन एडिट नहीं हुआ है, एक हफ्ते बाद डलेगा। अच्छा, कौन सा कॉमेडी वाला हे ते? मोर मन करथे भाई एकदम ज़्यादा बनाए के, पता है, एल्बम वगैरह, लेकिन मोर साथ कोई सपोर्ट करने वाला, कोई वीडियो बनाने वाला तो है च नहीं। मोर भाई मन, बता तो संगवारी, मोर घर में पूरा आठ झन भाई है, मैं अकेला लड़की हूँ, है ना। अउ बता रहे हम यहाँ कोई, सब झन का बोलथे, तोर भाई मन हे मस्त तोर हेल्प करैया, तोर भाई मन मस्त तोर साथ वीडियो बनाही, ऐसे वैसे दुनिया भर के। लेकिन मोर भाई मन पूरा कोई काम के नहीं संगवारी हो। वीडियो बनाना, कैमरा ले से चालू करो ना, भग जाथे तुरंत। तो कहाँ से वीडियो बनाही? देवी सिंह, का बोलत हो आप मन ह, डिलीट कर देव। तो संगवारी हो, जरूर से चैनल ला आप मन ह सब्सक्राइब कर लूहू और वीडियो ला सब झन संगवारी मन लाइक कर दू। अतका झन संगवारी, लेकिन वीडियो लाइक नहीं करो, आप मन ह लाइक कर दे करो। कोई नहीं बना संगवारी हो। बहुत टाइम के सोचथों, जब मैं देखथों ना वीडियो वगैरह, रक्षाबंधन वाला बनाऊँ, ऐसे करके सोचत रहे हूँ, तो भी कोई नहीं वैसे ना बनाने वाला। 15 अगस्त वाला बनाबो, ऐसे करके सोचे हन कोई एल्बम, तो भी कोई नहीं होइसे। और बहुत कुछ सोच सोच के रखथों मैं, चलो मैं अकेला नहीं कर पाऊँ ना, दो चार झन की जरूरत पड़ही, लेकिन सोचथों कभी कभार अकेला एडिट वाला नहीं आथे वो वाला, जेमे एक झन रही और दो झन दिखथे वैसने वाला एडिट वेडिट, लेकिन बहुत ज़्यादा मेहनत लगे ना, ओकर कारण से। तीज वाला, तीज वाला गीत जी, जय जोहार पायल जी, जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद, आप मन भी जुड़े हो मोर लाइव वीडियो में। देवी सिंह वीडियो, अच्छा, तुलेश वर्मा व्लॉग, हाँ। अउ बता गीतू जी, आप मन का करत हो? सब बढ़िया? खाना पीना हो गया आप मन के? संगवारी हो, 1 बज जाथे, चलो मैं खाना वाना बनाहूँ थोड़ा देर बस, अउ 2-3 मिनट अउ लाइव आत हूँ, फिर ना ओकर बाद मैं वीडियो ला बंद करूँ, है ना। के हस जी, कहाँ के हस जी? मेघेश्वर, रायपुर जिले से। आप मन कहाँ से हो? अभी ऑफिस में लंच टाइम हुआ है। अच्छा, का काम करथो आप मन ह गीतू जी? नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो संगवारी हो, है ना। जरूर जरूर से सब्सक्राइब कर लो, वीडियो सब संगवारी मन लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट करो, मस्त मस्त। का काम करथो आप मन ह? मेघेश्वर, मैं तो कोरबा के हरों वो। अच्छा, कोरबा के हरो आप मन ह, बढ़िया। वो वाला कोरबा के काजल गाना याद आ गे। सीनियर मैनेजर हूँ पावर प्लांट में। अच्छा, बढ़िया है। हमन ला गुपचुप कब खवाबे? हवा फिर खिलाऊं। अउ बता संगवारी, जल्दी जल्दी से फिर मैं लाइव वीडियो बंद करूँ, है ना, काबर के मोर खाना भी बनाना है, मोर भाई मन मोर पिट दिही खाना नहीं बनाऊँ त। आप मन का काम करथो देवेश जी? मैं तो भाई फिलहाल मैं कुछ नहीं करत हूँ, वीडियो बनाए के काम चलथे बस मोर, कुछ नहीं, है ना। अउ मोर दादी के सेवा जतन, बस वही चलत मोर जिंदगी में, कुछ नहीं चलत। पढ़ाई ग्रेजुएशन कंप्लीट हो चुके हे, फिलहाल घर में हूँ तो का करूँ, अपन दादी के देखभाल करथों। ओकर तबीयत एकदम खराब हे ना, मतलब अभी ठीक हे। ओला ना एक बात बता संगवारी, हमर दादी ला हमन ह ना अप्रैल में, मार्च के लास्ट में ना पांचों अमृत पिलाए रहेन हमर दादी ला। एकदम ज़्यादा ओकर तबीयत बहुत ज़्यादा ही खराब हो गइस, जेला मैं आप मन ला कभी नहीं बताए रहेंव, है ना, बताए नहीं रहेंव कभी। तो पांचों अमृत पिलाए रहेन ओला, फिर ना पांचों अमृत पिलाए के बाद एकदम सही हो गए, ठीक हो गए, है ना। तो अभी फिलहाल ठीक ही है, लेकिन ना खुद से चल वल थोड़ा बहुत चल देथे, लेकिन अउ कुछ कुछ होथे ना, तो ओकर सब चीज़ नहलाना, खिलाना पिलाना सब चीज़ मैं इच करथंव। तो यही सब घर के काम, सेवा जतन, बस अउ कुछ नहीं चलत हे। महेश, हेलो, खाना में क्या बनाओगी? तो सब्जी बनाहूँ ना, टमाटर चटनी और चावल। हरिशंकर साहू, बीकॉम वाले हो आप? नहीं, स्कूल टाइम में तो 11वीं में साइंस ले रहेंव, बायो, ओकर बाद से मैं बीए करे हूँ कॉलेज में। महेश, कहाँ से हो? रायपुर जिला से। भगवान आपको अच्छे से रखे। ओम नमः शिवाय। धन्यवाद बहुत बहुत। आप मन ला भी भगवान एकदम खुश रखे, हमेशा आप मन के इच्छा पूरा करे, खूब आगे बढ़ो। सब झन मोर सब्सक्राइबर मन ला, सब झन ला बोलत हंव भाई, सब झन मस्त खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो सब झन, है ना। गिरीश निषाद, CG vlog, sorry, CG video and black screen. Hello, Tumit official vlog, थोड़ा से हमरो बदला खाना खा लिहो। हव, खाहूँ ना, अब्बड़ सारा खाना खाथों संगवारी, भले दिखत पतली। हरिशंकर, अच्छा, हाँ। महेश, रायपुर में बारिश चालू है क्या? कहात रायपुर में, बताओ संगवारी, कौन कौन रायपुर से हो ते मन ह। सीजी न्यूज़ 24, हर हर महादेव दी, हर हर महादेव बहन। नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी, सब झन संगवारी मन वीडियो लाइक कर दू, सपोर्ट बनाए रखो, आप मन के सपोर्ट के बहुत जरूरत है। अउ तुमित ऑफिशियल व्लॉग्स, आप मन भी मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, सब झना जे मन नवा संगवारी जुड़े ते मन ह सब झना चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर लू संगवारी, है ना। सपोर्ट करो संगवारी हो, छोटे छोटे क्रिएटर मन ला भी आप मन सपोर्ट करे करो, है ना। बहुत ज़्यादा मेहनत करके हमन, अउ संगवारी पता है, जब छोटे क्रिएटर रहबे ना शुरू शुरू, मतलब मोला तो खैर एक साल हो गए, लेकिन अतका ज़्यादा वीडियो नहीं बनात रहे तो मोर चैनल ग्रो नहीं करत रहिस, लेकिन अभी भी करत है ना, अभी चालू है ग्रो होना कुछ महीना से। तो थोड़ा बहुत भी, एकदम ज़्यादा नहीं है, लेकिन आप मन के बस सपोर्ट, प्यार, मया, दुलार बनाए रखू आप ना। तो ना जो छोटे क्रिएटर रहथे ना, हमन ह, ओमन बहुत ज़्यादा मेहनत करथन संगवारी, काबर कि स्टार्टिंग रहथे है ना, तो स्टार्टिंग में ना हर चीज़ एकदम ना टफ लगथे, बहुत ज़्यादा मुश्किल। तो जो है शुरू में एकदम ज़्यादा मेहनत करे पड़थे, एडिटिंग वगैरह भी हमन ला अच्छा से आए नहीं थे। अब तो खैर मोला आ जाथे अच्छा से, है ना। शुरू शुरू में इतना ज़्यादा परेशान, दिन भर, मतलब 3 घंटा 4 घंटा भी हो जाए, मोर 5 मिनट के वीडियो 3 घंटा 4 घंटा भी एडिट कर दों मैं, इतना मतलब कुछ नहीं आत रहे जब तक। हर हर महादेव दी। मागेश्वर, तुम इंस्टाग्राम चलाती हो? हव, चलाथों ना। पायल साहू 2059 ऐसे करके हरे मोर इंस्टा आईडी। मैं सीजी वीडियो बनाता हूँ। अच्छा, आप मन मोर वीडियो में कमेंट कर दो फिर, ठीक है, फिर मैं आप मन के वीडियो जो है देखूँ, ठीक है। गिरीश निषाद सीजी वीडियो। तिलक साहू, हाय, पढ़ाई चालू है कि नहीं? मोर पढ़ाई कंप्लीट हो गई है, ग्रेजुएशन, और फिलहाल अभी नहीं पढ़त हूँ। आप लोग सब यूट्यूबर वाले मीटअप करते होगे ना? मैं तो कभी भी नहीं गई हूँ अभी मीटअप में, लेकिन हमन बोलत रहे छोटे छोटे जो हावन ना, हमन ह छोटे छोटे जो, एक मिनट, छोटे छोटे जो हावन ना यूट्यूबर जो दी मन हेबे, उमन ह बोलत रहिसे कि एक आध दिन मिलथन, इसे करके जितना भी छोटे यूट्यूबर हन, जेकर मन के 1000, 1000 से ऊपर, 2000, 3000, 5000, इसे टाइप के हमन के जो ग्रुप है, पता है, तो ओमे बोलत रहिसे एक दो झन दी मन ह कि मिलते नहीं से करके। तो आज तक तो कभी करे नहीं है, लेकिन बहुत मन करथे मीटअप करे के, लेकिन करबो। पानी गिरा कि नहीं? नहीं गिरत अभी फिलहाल। संगवारी हो, बार बार शादी कब करत हो ता, ऐसे करके। 1 मिनट संगवारी हो। मैं दुर्ग से हूँ। रायपुर मंदिर हसौद में रहता हूँ। अच्छा, मंदिर हसौद में भी आ जाता है वीडियो एडिटिंग करना। अच्छा, गिरीश निषाद, अच्छा बात है भाई, आथे तो। हाय, कौन है जी? संजू सिंह। गिरीश निषाद, मैं दुर्ग से हूँ। अच्छा। कौन से यूनिवर्सिटी वाले हो आप? रविशंकर। अरे वाह, अच्छा। कितना पढ़ाई किया है? ग्रेजुएशन कंप्लीट हो गे संगवारी हो। शादी कब करत हस? हाँ बता। मैं हा शादी फिलहाल अभी पता नहीं है संगवारी हो कब हो जाही, तेकर कोई ठिकाना नहीं है ना। छोटे मोटे स्टार हरे, ज्यादा नहीं, 3000 हे, पर कुछ कम हे। अच्छा, बढ़िया, मोर से ज्यादा ही है भाई तोर सब्सक्राइबर ह मोर से ज्यादा है। जय जोहार बहन, जय जोहार दी, का करत हो? सब बढ़िया? खाना पीना हो गया आप मन के? संगवारी, मोर कैमरा अजीब से आत हे अभी ना, कॉल आ गे रिहिस तो अटेंड करे ना, तो पता नहीं। हेलो प्रियंका कौशिक, हाय। 2K challenge, भूख, शंकर साहू, हाय। हेलो तरुण, हाय। गिरीश निषाद सीजी, अच्छा हाँ, मैं भी रविशंकर शुक्ल वाला हूँ। अच्छा, सेम सेम ना, थोड़ा बहुत ठीक है, थोड़ा बहुत ठीक नहीं, बहुत ठीक है। पता है हमर मन के, मोर तो 2000 भी नहीं है सब्सक्राइबर, 1500 नहीं है संगवारी हो, 1300 कुछ होने वाला रहिस मोर सब्सक्राइबर हा, बहुत कम। बस आप मन के सपोर्ट रही तो जल्दी से बढ़ जाही, है ना। तो सपोर्ट करो आप मन सब जना, चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, आप मन हा शेयर करो। तो चलो संगवारी हो, मिलथन नया वीडियो के साथ। आपका कैमरा पता नहीं का हो गया मोर कैमरा ल ते, ठीक है। तो चलो मिलथन नवा वीडियो के साथ संगवारी हो। भूख लगत हे, अच्छा खाना खाना तो भाई। ईश्वर, हाय हेलो। चलो अच्छा वाला मोबाइल ले लो ना, तो पैसा नहीं है संगवारी हो। तो कहाँ से मोबाइल लेबो संगवारी हो, अभी एकदम मोर घर में पीट दिही मोला, मोबाइल के बात करूँ त कतना मोबाइल लेबे अइसे करके। खाना खा लेता। हाँ, खाना खाऊँ, भूख भी लगत मोला संगवारी हो, खाना बनाना भी है, खाना खाना भी है, है ना। बाय बाय प्रेम, हाय गिरीश निषाद वीडियो ऐसे कहा। तो संगवारी हो, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो। मिलबो लाइव वीडियो में, ठीक है। 12 बजे आऊँ मैं कल, या तो फिर कल नहीं हो तो परसों आऊँ, लेकिन 12 बजे ही मिलूँ संगवारी हो आप मन से, ठीक है। तो 12 बजे आथों मैं लाइव। तो जिन मन भी मोर चैनल मा नवा हो, ते मन ह सब्सक्राइब कर लो संगवारी हो। वीडियो जरा भी पसंद आइसे तो वीडियो लाइक कर दो, मोर व्लॉग वगैरह ल देखो आप मन हा, तो सपोर्ट करू संगवारी हो। और मोर जो वीडियो है तेला मोर चैनल ला शेयर कर दो अपन व्हाट्सएप मा, ठीक है। तो का बोलत हो संगवारी हो, मैं तो कर दे हूँ सब्सक्राइब। बहुत बहुत धन्यवाद गिरीश निषाद सीजी वीडियो, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, तो संगवारी मिलथन नया वीडियो में, लाइव वीडियो में, और जो है व्लॉग वीडियो में तो मिलबोच, देखो आप मन, है ना, व्लॉग वीडियो और शॉर्ट वीडियो भी मैं डालूँ थोड़ा देर बाद। तो बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब संगवारी मन ला सब्सक्राइब जरूर से कर लो संगवारी हो।